अम्है मुस्कुटरी डिनरी और मुस्कुटरी पारस नू ना ओन्टे मिलन सम्मेलन नंजका रई। अच्छा। अन्नु ना जितना भी बेंजा, कोहाँ पाही, डंडा खड़ना, जत्ते प्रोग्राम मना है। अन्नु ओन्टा ओन्टा अरखी छरा बारे नू तेंगोर का? हाँ, पूरा। अच्छा। तो नीन नन्ना रुकरा कलम बोला मैं मुस्कुटरी पारस नू। इकला रई निंग्है लोटा पानी। नेला रई ले। हाँ, तो इन्ना मौसम प्रोग्राम रई, ठीक। अच्छा। बासेल तर इसन बरोर, आप लोटा पानी एरके, एदा के अम्मु गुट्ठी झोंका तर ध्यान चिके, ठीक ना? ठीक है, फोटो खींचोन ले, तो वीडियो का मोबाइल। ठीक, ठीक, ठीक। कोड़े कोड़े लगाली, बने लगाली। एन्दरा ख़क्खरकी रई मंडी नू? कोको। एन्दरा कोको? केरा। एकासे लग्गाली? मुरुक दव। समधी, ई डंडा इन्ना ती। ईद इन्ना ती, निम्है एड़पा नू रओ। एक, दो, तीन। ओ पाड़ोय समधी, जय हो। एन हूँ पाड़ोन समधी। जय यीशु, जोहार संगियारो। तो स्वागत रई और ओन्टे पुना ब्लॉग नू। तो इन्ना रई 10 नवंबर 2024। तो एन निंगन तेंगा बेद्दन कि इन्ना ता ई ब्लॉग कुँड़ुख़ ब्लॉग रओ। एंग्है चैनल नू इदिंग है पहला कुँड़ुख़ ब्लॉग। तो कुँड़ुख़ ब्लॉग आंगे एन्देरगे कि एम इन्ना कादम मुस्कुटरी डिनरी ता पेल्लर जोंख़र ही मिलन दिवस मनाली। तो कट्टी गुना एम लेट रअदम। तो असन बहुत बग्गे प्रोग्राम मनो, अक्कुन का मिसा गुट्ठी मनाली मनो, कुँड़ुख़ टीम जमे, और अदी ख़ोख़ा मंडी चिओर, अब एरदम मंडी गे अड़सोम मले एदोम निमन, और अदी ख़ोख़ा डंडा खेरना, डंडा किर्ताना, बेंजा, लोटा पानी, पूरा इन्ने प्रोग्राम एदोर, अलग-अलग पारिस तर। एंग्है संगे इतरा अवित ड्राइवर रअदस, इतरा अवित। हेलो। इतरा लगे कटिक प्रीतम इतरा। और इतरा जमे संगियर। तो एक मजा का लग्गो से लग्गाली। बाकी एरदम निमन एदोम पूरा इन्ना ता पूरा कत्था जमे कुँड़ुख़ नू मनो। तो शुरू ती आखिरी गूटी वीडियो नन्ते रआ और लाइक, कमेंट, शेयर नन्ते कला। तो संगियारो एम अड़सा बेद्ददम। संगियारो एम अड़सा केरकादम। और निमन एदोम कट्टी कुना एम तीरादम बा। ठंडा लग रहा था मेरे को। गलती मनो, होले अदिन एम क्षमा ननके, ओन्टे एम्है छोटे कुना डंडी। जय जोहार, जय युवा संघ। और समुदर ता मोती हिकदिन नीन। मेरखन ता बिनको और समुदर ता मोती हिकदिन नीन। फुलवारी नू महकरना आ जमीर ती बग्गे आ पुंख हिकदी नी। मना ओंगी दुनिया नू ढेर बग्गे बीमारी, लेकिन ओल, एन्दरा बअनर इंग्लिश ती, ऑल इन वन पैरासिटामोल हिकदी नी। बिल्कुल। अतरा हूँ सर्च किरी और आधा घंटा नू एकअम हालत ती मंडोरना ती फिर इसन दोबारा जुमुरना रई। कचरा डस्टबिन में ही डालेंगे। मुसगुटरी डिनरी की जो समिति है, वे थोड़े स्टेज के पास आ जाएंगे। मुसगुटरी डिनरी समिति। एकासे लग्गाली, एकासे लग्गाली? एकदम कोड़े कोड़े लग्गाली, बने लग्गाली। अक्कुन गा कीड़ा लग्गाली, मंडी ओना गे कादम, बरोम आधा घंटा नू। धन्यवाद, मंडी ओना कादम। नीम हूँ बरा। तेंगा ले एकासे लग्गाली? हाँ भाई, बहुत बढ़िया लग्गाली। हैं? एन्ने रइली नम्है कुँड़ुख़र गे मन्ना हो चाहिए हमेशा। इत्तु की नम्है कुँड़ुख़ भाई बहिन बढ़िया सिखरनर, अच्छा अच्छा सीख ख़क्खरी। तो अक्कुन एम मंडी ओना कादम। हाँ, अमख़ी हूँ मोख़ोम। आओ। मैडम, एकासे लग्गाली मिलन दिवस नू? मुरुख दव लग्गाली साहब। हैं? मुरुख दव। और एन्दरिम? एन्दरा बओन। बाय, बाय, बाय। जवारी नीरकन के एकदम खुश लग्गाली। अरे, एकदम दव। एकदम दव। सबको मिलेगा पानी। ए, नोड़ता, नोड़ता हरो। अरे, लो गुरुजी, हंका में धुलो। बाबा, वाने अबे। बिना हाथ धोए मत जाना। कैसी खाओगे? पकड़ो उसको। कला मंडी के। तो एन्दरा ख़क्खरकी रई मंडी नू? कोको। एन्दरा कोको? केरा दखड़ा। एकासे लग्गाली? मुरुख दव। मुरुख दव। हाँ। मोखे रहे तो? मोखे तो है, है। एन हूँ कादन। देविका, एन्दरा ख़क्खरकी रई? इधर लजराली, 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 लजराली। लजराली की? कहाँ तेंगो ने कसर रहचा। हाँ। और इतरा पोल्स गे मंडी मल पुराली। चीखा, चीखा बेद्दा। चीखा, चीखा बेद्दा, आद इतरा लाइन लग्गनर। लाइसेंस कल धरा हो, बाकी नहीं। इदा। तेंगा मैं नीन तेंगा। बढ़िया, बढ़िया। एन्दरा, एन्दरा ख़क्खरकी रई? और बाकी लोग? तेंगा, तेंगा। इधर तेंगो। नीन मला, नीन मल बरचका होले, एमन डौल मल लग्गालिया। हाँ। एन्दरा गे? क्योंकि एन्दरा गे? एन्दरा बअनर, क्योंकि तेंगा। एन्दर गे की? एन्दर गे की, एम जब बरआलिकम अतरा ती, हाँ। आद सीन मस्त एथरालिया, लेकिन नीन मल बरचकय अदगे एमा गे खेद रई, खेद। खेद। अक्कुन बरचकन, अक्कुन बढ़िया से मंडी ओना। अक्कुन बरचकय, बढ़िया से मंडी ओना। एंगा गे मुरुख डौल लग्गिया, नीन बरचकय होले। बढ़िया मंडी ओना। दिल एकदम खेद खेद मंजा केरा। मंडी ओना। कहाँ पे हैं तुम लोग? तो इन्ना मिलन दिवस नू एन्दरा एन्दरा ख़क्खरकी रई? ललित तेंगा, नीन अगु तेंगा। एंगा गे आलू ख़क्खरकी रई, आलू। झोर। और अतरा? एकासे लग्गाली, मुरुख दव की? मुरुख दव लग्गाली की, एकासे होय। अक्कुन एन हूँ कादन इदा, मंडी ओना गे। नीन कला झोंका। निंगा गे एकासे लग्गाली? तेंगा। लग्गाली, इदा मुरुख बग्गे अहड़ा ख़क्खरकी रई। एन्दरा खेर अहड़ा की किसी अहड़ा मजा, ढेर बग्गे रई। मंडी बढ़िया लग्गाली का मला? कि मल पुरा लग्गिया मंडी। जुक्की चिच्चर का बग्गे चिच्चर? पुरचा। पुरचा। अभी बोल दूंगा, मिलेगा, मैं जानता हूँ। एकासे लग्गाली मंडी? बढ़िया लग्गाली। और फादर पॉल एकासे लग्गाली निंगन? नीन तेंगा। निंगन सौंसे जियन ती धन्यवाद। निःशुल्क वाला। तो अक्कुन एम भरपेट मंडी ओंडकम। ता कादम अगला प्रोग्राम गे। मोक्कम हूँ, ओंडकम हूँ, और नोड़कम ती कालदम। हाँ। ठीक, एकदम मंडी बिच्चकी चा, हुमा बिच्चकी चा, एमा गे मल हूँ चिआ लियर। लेकिन ने एचकम दिम। अरे तौला ई शिवा भगवान रूपा रे तौला। इसन बरचका उर्मी फादरर, सिस्टर, अयंग बंग अरा ओर्मा चोन्हा जोगे, सुंदर सुंदर महकारना पूँप बेसे ओर्मा जवान जवान युवा संगियारो, निमन एंग्है तरती जय येसु। और एंग्है तरती जय जोहार। और हार्दिक सुस्वागतम। धन्यवाद। जिया ही खूबसूरत रअदर नीम, जिया ही खूबसूरत रअदर नीम, सच्चाई ही मूरत रअदर नीम, सच्चाई ही मूरत रअदर नीम। तारीफ ननोन एन्दरा निंग्है, तारीफ ननोन एन्दरा निंग्है, नम्है कार्यक्रम ता मूरत रअदर नीम। और ओंगोन नीम ओर्मारिन इन्ना ता ई ओन उल्ला ता मिलन समारोह ता सांस्कृतिक कार्यक्रम नू सौंसे जियन ती हार्दिक सुस्वागतम अरा अभिनंदन नंदम। खिसक जाए इधर थोड़ा सा। इन्ना ता कार्यक्रम एन्ने रई। एन्ने। पहला कार्यक्रम मुस्कुटरी बंगला डंडा खेरना। तैयार रहो, सुरुच नुम रई निम्है। दूसरा डंडा किर्तअना कासा बेल। और लोटा पानी बासेन बंगला तीसरा नंबर नू। कोहाँ पाही भड़िया बंगला। बेंजा जोरा जाम बंगला, आदिवासी नाच जुरुडाड़ बंगला। समधी, ई डंडा इन्ना ती आ जाया मई ही मरका लग्गिया केरा। इन्ना ती जाया मई हिलिम कत्था, बेंजा ही कत्था इतरा तरा पोल्दर बिछरा। आद इन्ना ती खुटरा केरा। जाया एम एम्है एड़पा गे गछरका दमादन होआ गे। ठीक अन्ते समधी, निंग्है बाचका दिकिम रओ दे, एम अतरा इतरा कत्था मा कहो, एन्ना ती के। हाँ, समधी, हाँ। निंग्है माय दिकिम सोचा। कत्था इदा बंचा केरा बेटा। बंचा, जी, बंचा दे। अतर नखर नखर ओना दुरु इले, हाँ। समधी तो। कांसाबेल पल्ली ता युवा भाई बहिनर डंडा किर्तआ गे बरआ लगनर, अदी ख़ोख़ा नू तैयार रओर। बासेन ता भाई बहिनर लोटा पानी गे। अक्कुन अन्ती अम्मु गुट्ठी ओन्ताचकम और अन्ती इन्ना नमा समदो बग्गे बरचकर रअनर होले आर हूँ तम्है नेकन का एन्दरा एन्दरा चाड़े ती बरचकर रअनर अदिन इन्ना ता कार्यक्रम अबुन ताम शुरू ननोन। अन्ना समधी, इदन ते नेरा दा, एन्ने सुंदर गुलशन एथरा ली, नीम जे, अड्डो हत्ते हत्ते, जोका तिनी इरका, पत्तर कर केरका, योरी डंडन, एमा तरा मोर कर केरका, इदगे एम डंडन, निमा गे चिआ लगता। ई दिन्ना ती, निम्है एड़पा नू रओ, इदिन नीम मुइके। बनो का मला? बनो समधी, उइदा, बढ़िया दिन ओदरका इचका, उइका ती। जय समधी। जय सुसम। तो लोटा पानी कार्यक्रम शुरू मनाली। तो लेका बेटा आकाश, अगर नीन प्रियंका नगर पत्थर रहे होले, मान मंजूर रही होले, तीन कदम आगे बढ़रअर की ई लोटा मुन झुका। एक, दो, तीन। हाँ, लजाबे। प्रियंका, प्रियंका, एम्है बेटा आकाशिन पत्तरकिन होले। एरा बढ़िया, किय्या ती मइय्याँ गूटी एरा। पल्लो गुट्ठी रई का मल्ला, इरकिन का मल्ला। छोका, पकड़ के समके बा। अगर पत्तरकिन होले तीन कदम एकर की लोटा नू छोकाय। एक, दो, तीन। ना लजाबे, ना लजाबे, ना लजाबे, ना लजाबे, ना लजाबे। छोका ले लोटा पन्नी, छोका ले, ना लजाबे। एरा बेटी प्रियंका, आकाश, एन्ता झरा। बेस पियाबे दीदी, बेस पियाबे, बेस पियाबे। बेस पियाबे दीदी, बेस पियाबे, बेस पियाबे। मान मंजूर करा ले, लोटा पानी झोंका ले, बेस पियाबे। मान मंजूर करा ले, लोटा पानी झोंका ले, बेस पियाबे। बेस पियाबे, बेस पियाबे, बेस पियाबे। बेस पियाबे, बेस पियाबे, बेस पियाबे। एक, दो, तीन। दिसात रई जोर को। एक, दो, तीन। संगे पुतला गूटी ने रओ। डहरे गा संगे एका लगदम मंजिल अड़सना गूटी ने रओ। जवानी ही समय हिके, जवानी ही समय हिके, काम नना नमूना एदआ चिआ, पचना गूटी ने रओ, पचना गूटी ने रओ। एन भड़िया पारिस ती युवा भाई बहन अगर आरिन कोहाँ पाही ही प्रस्तुति गे आमंत्रित नन्दन। अन समधी एम गा बअलदम, अते गे छाती कोम थाई, सान खटओम ओनोम का समधी, खटके तहाँ जो चिक्कन अन्ती समधी। बनो समधी। ठीक है, होले समधी। अक्कुन जमा कत्था गा मुंजरा अन्ती समधी, नम्है दस्तुरा दिम जो कम पूरा नन्दत अन्ती समधी ने। हाँ। नीन हूँ पाड़ोय समधी, एन हूँ पाड़ोन समधी। डंडी गे हारा जीता अम्बुत माना समधी। ए गुड्डी तंग्यो, ओन्द्रआ, इतरा चखना गुट्ठी ओन्द्रआ, जल्दी जल्दी। समदो समधी अमके गोसा माना। ओन्टे ताला ही दुई गो चाबी मना ओंगी। ओन्टे ताला ही दुई गो चाबी मना ओंगी। ओन्टे मोबाइल ही दुई गो सिम मना ओंगी। लेकिन एंग्है गुसन ओन्टे कुना जिया रई। आद केवल निंग्है मना ओंगी। अक्कुन जोरा जाम ती दिकिम बरआनर बेंजरआ गे। चुमावन ख़ोख़ा बाया गे बरओन। अक्कुन चुमावन मनो। बओ। छुअर की जुरुडांड मंगला। समाज ही जीवन शैली और अरही परिधान अक्कु नम्है सामने प्रस्तुत नना गे तैयार रअनर। और बढ़िया, बढ़िया सर। कुँड़ुख़ आदिवासी का धान कटाई। इदी थीम रई मछुआरों का दृश्य। बाकी तिंगु ले अपने ख़द्दर गे कई प्रकार ही रोजी रोटी गे काम नना लगनर। जंगल नू केरर ती आर बने बने अतख़ा जोखअनर, कड़का जोखअनर, संगे संगे जंगल ता जितना भी पुटु ओसा कई प्रकार ही चीज अबुन आर ओन्द्रआ लगनर। अलका अबुन मेखदन धन्यवाद ज्ञापन गे। आखिरी बेड़ा नू ओर्मारिन उर्मी चीज अरा एतेक दव नलख अरा सहयोग गे सौंसे जियन ती एन धैन बअदन। होरमर अपना अपन एड़पा तरा उरखनर। एकदम मजा लग्गिया और एकदम बने बने लग्गिया। हर साल मन्ना चाहिए। हर साल मन्ना चाहिए एकदम का। तो इन्ना एम बरचकम मुसगुटरी पारिस और उन्दुल ता मिलन समारोह रहचा। तो पूरा कार्यक्रम गुट्ठी एकदम कुँड़ुख़ नू मंजा। तो इन्ना ता ई कुँड़ुख़ ब्लॉग निमन एकासे लग्गिया जरूर तेंगके। इन्ना ता प्रोग्राम बहुत सुंदर रहचा। इन्ना ता मिलन समारोह इतना सुंदर रहचा कि एम गदगद करकम। पूरा कुँड़ुख़ ती जम्मा चीज मंजा, हर्षोल्लास लग्गिया जम्मा। एते कोहाँ एम्है डिनारी सातो पारिस ती बरचका आलर भाई बहिनर गने जमर गने एन्ने खुशी हँसी ती मिलरकम। बस एतरेम केला एमा गे दुख लग्गिया कि कटकोने खन ती कोकम भेंटारा। तो संगियारो, इन्ना ता वीडियो निसानिम खतम नन्दन। पूरा जमर एड़पा गुट्ठी कानर। तो तेंगके एकासे लग्गिया वीडियो। तो ठीक है रई, निम्है ती इन्दा ती विदा होतम, नन्ना दूसरा वीडियो नू जरूर भेंटारकम निम्है ती। बाय। बाय। कहाँ मोटू?